तंम्ह ल्हुल। खः, तंम्ह ल्हुल। जंगलय् मि नः थें समाचार न्यन। च्यापसः, फल्चा, चौतारा, हिति, बुंगाःचा, दुवा आदि इत्यादि। तंबलय् सुनां मस्यू। गां न्यंक न्यनेत नं निन्हु स्वन्हु काल। लूबलय् अजू चायाः पुक्क ल्हुल। पत्याःया थाकुक ल्हुल। थःत थःम्हं कुतुं न्याये म्हाय्क ल्हुल। तंगु 20 दँ दत। तंबलय् 18 दँति दुम्ह खः व। आःतक थुकिपाखे वःगु मखना। खन ल्हुल धाःसा आम्कनं खबर यानाछ्वये। व तनाः 5 ला लिपा शहरय् वनाच्वंपिं गांयापिन्सं थथे खबर छ्वयाहःगु खः। थुकिपाखे वःगु आःतक न्यने खने मदुनि। लिपा खन ल्हुल धाःसा आम्कनं खबर छ्वयाहये। व तनाः दच्छि लिपा परदेश वनाच्वंपिं गांयापिन्सं छ्वयाहःगु खबर थथे हे खः। अनं लिपा छुं खबर मवः, शहरं नं परदेशं नं। न्हि बिनावन। दच्छि 2 दँ, 3 दँ। व विशेष मनू मखु, औसत आम मनू हे खः। छि जि थें हे छन्हु छखः चौताराय्, फल्चाय्, हिति, बुँइ, च्यापसलय् भुतुलिं खँ जुल। बिर्ख प्रसादया काय् रामप्रसाद नं गामय् खने मन्त। गुबलय्निसें? म्हिगःनिसें। गन वन थें, छुं खबर दु ला? अहँ, अज्याःगु खबर ला छुं हे न्यने मदु। ए, अय्सा काइँलिया बेहाल जुयाच्वन जुइ। पिने वना वःपिनि खल्ति दां गुबलें खालि मजू। वइबलय् चिटिक्क च्वना वइगु। वं नं अथे हे रहर यात। शहरय् ज्या माः वन। गुम्ह गुम्हस्यां थुकथं शहर वंगु अनुमान यात। तापाःपिं थःथिति पासाभाइ यक्व भारतय् वनाः ज्या यानाच्वंगु दु। उकिं व नं उखे हे वन जुइ। गुम्ह गुम्हस्यां व भारतय् वने फइगु बल्लाःगु तर्क पेश यात। गामय् अनेतनेयापिं म्हमस्यूपिं मनूत यक्व दुलुपिलु यानाच्वंगु दु। झी मचा स्वजा छुं मस्यू। अतिवादीतय्सं ध्यबाया लोभ क्यनाः हतियार ज्वंकेत ह्यय्का ह्यय्का यंकूगु नं जुइफु। ई बियःया लकसयात स्वयाः गुम्ह गुम्हस्यां थथे नं शंका यात। यथार्थय् व पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण गुखेपाखे हाने जुयाः वन जुइ, सुनानं अन्दाज याये मफुत, अनुमान याये मफुत। यकिन यायेगु खँ ला छखे हे। जि थन दु, चिठी, इमेल, टेलिफोन आदि आदि माध्यमं तःम्हय्सियां धया महः, कना महः, सुचं छ्वया महः, गबलें नं। सामान्य खः। गामं ल्यासे ल्याय्म्ह मचात तनीगु धयागु हरेक छेँखा छेँखाय् छम्ह न छम्ह तनाच्वंगु दु। यक्वसिया लुया वःगु दु। शहरय्, भारतय्, ब्यारेकय्, जेलय्, अले लासय्। यक्वसिया खबर जकसां वःगु दु, थुखेपाखे वनाच्वंगु दु। न्यने दु, फलाना थासय् दु। अपवाद, व हे छम्ह जक लुल। गुम्हय्सिया फसय् तक नं मदु, अत्तापत्ता मदु, बेपत्ता। वाः निवाः लिपा पासाभाइ, थःथिति, त्वाःबाः सकसिया लुमन्तिं व तनावन। स्वंगू प्यंगू मोहनी तक ला वया मांबौपिन्सं नं लुमंका हे च्वंगु खः। अनं लिपा अपिं नं हारय् चाल। जिन्दगीया संघर्षय् लाल काये माःबलय् उमिगु लुमन्ति नं बुलुहुँ बुलुया वन, तनावन, बिनावन। लिपा इपिं थः हे नं चाय् ल्वाकः ज्यानावन। अस्तु। तर थौं अजू चायाः पुक्क व लुया वयाच्वन। तापाक्क थौंया अखबारय् वया फोटो छापय् जुयाच्वन। व फोटो स्वस्वं गांया सकल मनूत अजू चायाच्वन। च्यापसलय् मनूतय् तःधंगु हुल मुने धुंगु दु। छपाः पत्रिका गुगु नकतिनि गामय् थ्यंकः वःगु खः, सकसियां पालंपाः कयाः स्वयाच्वंगु दु। ज्याथःजिथितय्‌सं ला मिखाय् मिखाय् थ्यंक पत्रिका यंकाः स्वयाच्वंगु दु। सकलें सुखद आश्चर्य लानाच्वंगु दु। नुगलय् लय्‌ताः दासि वइच्वंगु दु। पत्रिकाय् छापय् जुयाच्वंगु खबर थथे दु। नवगठित मन्त्रीमण्डलय् बिर्खप्रसादया काय् रामप्रसाद सुनामी मन्त्री नियुक्त जुयादीगु दु। बिचरो बिर्खप्रसाद, बिचरो खाइँलि धात्थें अभागी खः। थौंया दिं स्वये मखंक वन। छाचु खँ मखु, ख्याः खँ मखु, तःधंगु खँ खः, गौरवया खँ खः। न्हापांगु खुसि, थ्व गांया काय्‌मचा छम्ह मन्त्री जुयाच्वंगु दु। खबर हे थज्याःगु, समाचार हे थज्याःगु, गां छगुलिं हलचल मजुसे मगात। जुल। उघ्रिमय् हे रामप्रसाद सुनामीयात कयाः अनेक किंवदन्ती पिहां वल। न्हाय्‌पनं न्हाय्‌पनय् सर्र न्यनावन। म्हिगः म्हिगः तक छुं खँ मदु। थौं मन्त्री जुइसात कि छकलं अनेतने खँ पिहां वइच्वन। पत्याः हे याये थाकुगु खँ पिहां वइच्वन। विश्वास हे मजुइ मजुइगु खँ पिहां वइच्वन। गुलिखय् पत्रिकां थगुने सेना व प्रहरीयात छथाय् लाकाः खुइम्ह मल्याक बाह्रबिसे सफाया याःगु घटनाया मू योजनाकार व कमान्डर हे सुनामी अर्थात् आःयाम्ह मन्त्री रामप्रसाद हे खः धकाः च्वयातल। अथे हे देय्‌या नांजाःपिं न्याम्ह डाक्टर, स्वम्ह उद्योगपति, निम्ह आः सरकारय् दुगु पार्टीया वरिष्ठ नेतातय्‌त अपहरण असुली यायेगुलिइ मू ल्हाः दुम्ह व्यक्ति कथं नं चर्चा यानातल। छगू जिम्मेवार पत्रिकां धाःसा भूमिगत पार्टी दुने ताःईनिसें असन्तुष्ट जुयाच्वंगु छगू खेमायात कुचा थलाः मूलधारय् हये फुगु हे सरकारया सफलता कथं च्वयातल। छु खँ छु खँ, खःगु ला मखुगु खँ ला? छगू तिलस्मी कहानीया हिरो थें जुयाच्वन मन्त्री रामप्रसाद सुनामी। फुक्क पत्रिकाया समाचारयात छथाय् मुंकेगु खःसा छता खँ यचुक छु सीदत धाःसा थःगु ज्यानया बाजी तयाः वंगु 20 दँ देश व जनताया निंतिं सुनामी भूमिगत नां तयाः रामप्रसादं राजनीति याना वइच्वंगु जुयाच्वन। गदगद गांयापिं जनता, थःगु 20 दँया जवानी देश व जनताया निंतिं फ्याःगु जुयाच्वन रामप्रसादं। धन्य रामप्रसाद। रामप्रसादयात कयाः गांयापिन्सं गर्व यात। अपिं हर्ष विभोर जुल। हुहुलय् खँय् खँय् छम्हस्यां प्वाक्क खँ छुत। गामय् बांलाक विकास यायेगु खःसा थ्व हे मौका खः। उकिं मन्त्रीज्यूयात गामय् ब्वना हयेगु बन्दोबस्त यायेमाली झीसं नं। खः खः, सकसिया ख्वालय् अझ अप्वः लसता पिज्वल। लसता पिज्वल सकसिया ख्वालय्। थ्व हे इलय् झीसं गामय् छुं याये हे माः। थ्व हे इलय् झीसं छुं गामय् याये हे माः। छुं मखुसां नं लँ छपु व नहर छगूया बन्दोबस्त ला याये हे फय्केमाः। थः हे गांया काय्‌मचा मन्त्री जुयाच्वंगु दु। गांयात गथे मस्वइ, मस्वयां गाइ? अन्तय् आःयात गांया छथ्वः मनूत प्रतिनिधि कथं डेलिगेसन वनेगु, मन्त्रीजुयात नापलायेगु, अन हे गांयापाखें सम्मान यायेगु लिसें गामय् वयेत ब्वनापौ बीगु खँ क्वःजित। मन्त्रीयात नापलायेत वने न्ह्याःपिनि नां धल। थुलि ताःहाः जुयाबिल कि छगः बस रिजर्भ यायेमाल। वनेगु तिथि नं अन हे क्वःजित। वनीपिं सकसियां मजि मगाःगु छतानिता थःगु ज्या सिधय्कल। मेगु ज्या फुक्कं थातिं तल। शुभ मुहूर्तया शुभ साहित्यय् विजयी किल्लाय् झण्डा गाडे यायेत वंपिं थें हर्ष व उन्माद जोशं लावालस्कर मन्त्रीजुया क्वार्टरपाखे न्ह्यात। सर्वसुलभ चिजया मू मदु। न्ह्याम्हेस्यां न्ह्यागु इलय् धाःगु इलय् नापलाइम्ह मनूया नं मू मदु। उकिसनं मन्त्री, गुगु पदय् थःगु महत्व दु, गरिमा दु, स्ट्याटस दु, व सर्वसुलभ जुइ धयागु खँ हे मखु। व आम मनूया पहुँच तापाय्‌माःगु स्वाभाविक हे जुल। न्हापां खबर मयासें, ई मकासे छगः बस हुल्ल मनूत मन्त्री क्वार्टरय् वंसेंलि पिए महोदयया न्ह्यपु क्वाइगु स्वाभाविक हे जुल। वं तं चाये, व तं चाये हे माल। वं नं थःगु महत्ता क्यने हे माल। मज्यू, मज्यू, थौं ई मदु। छिकपिं कन्हय् जक फोन यानाः झासँ। स्वयादिसँ, स्वये हे माः। थौंयात ई मदु, कन्हय् झासँ। कन्हय्‌यात जिं ई मिले यानाबी। हाकिम साहब, स्वयादिसँ, जिपिं मन्त्रीजुया गामंनिसें म्हिगः बस छगः रिजर्भ याना वयापिं। थौं लिहां मवंसें मगाः। गांया काय्‌मचा मन्त्री जूगुलिं वय्‌कःयात अभिनन्दन छकः यायेत जक वयापिं। अभिनन्दन? थ्व ला गम्भीरगु विषय जुल। धुर्तम्ह पिएं विषयया गम्भीरतायात उघ्रिमय् थुइका काल। मन्त्री महोदययात अभिनन्दन याः वःपिं लित छ्वयेगु धयागु थःगु जागिर थःम्हं ल्हाः सिलेगु खत। अथे खःसां थःगु पोज ला क्यने हे माल। अय्‌सा छिकपिं मन्त्रीजुयात अभिनन्दन यायेत झाःपिं जुल का। न्हापां खबर छकः यानाः झायेमाःगु। म्वाल का, यक्व मखु, 10-15 मिनेटया ई मिले यानाबी। छिकपिं पलख थुकिपाखे छखे लिक्क च्वनादिसँ। जिं छिकपिं झाःगु खबर मन्त्रीयात थ्यंकाबी। अनंलि छगू निगू टेलिभिजन, निगू स्वंगू अखबारयात फोन यानाः पिएजु मेचं दनादिल। मन्त्रीजुया कोठाय् दुहां झाल। अलप जुयादिल। सकलें छखे लिक्क पुचः मुनाः दनाः मन्त्रीजुयात पियाच्वन। ततःधंगु सुटकेस ल्हातय् ज्वनावःपिं, पँ पँ फाइल कुबिया जूपिं कर्मचारी, व्यापारी, कमिसनखोर, तस्करी आदि इत्यादि मन्त्रीजुया कोठाय् दुनेपिने यानाः हे च्वन। गम्भीर जुयाः दुहां वंपिं न्हिला न्हिला पिहां वइच्वन। न्हिला न्हिला दुहां वंपिं गम्भीर जुयाः पिहां वइच्वन। दुनेया खँ, दुबिस्ताया खँ अमिसं हे जक स्यू। पिने च्वंपिं ला रमिता हे जक स्वयेगु जुल। रमिता हे जक जूसां थः काय्‌मचाया रवाफ पहुँच खनाः गांयापिं सकलें अथें अथें फुदुंग लय्‌तायाच्वन। वं वइत, वं वइत स्वस्वं खँ ला दया थें छ्यं क्वानाच्वन। बल्ल घौ निघौ लिपा मन्त्री क्वार्टरय् टिभी व पत्रकारत थ्यन धयागु खबर पिए महोदयया न्हाय्‌पनय् लायेवं मन्त्रीजुयात नं फुर्सद दत। ई पिहां वल। पिए महोदययात ल्यूल्यू तयाः मन्त्री महोदय पिहां झाल। मन्त्रीजु कोठां पिहां वयेवं उल्ल मुनाच्वंपिं सकलें न्ह्याः वन। नमस्कार यात। स्वांमाः क्वखाय्‌कल, सिन्हः तिकल, लय्‌लय्‌तायाः ल्हाः ज्वन। ज्याथ जिथिपिन्सं आशिका बिल। म्हसिल ला जि? फल्ना। म्हसिल ला ले जि? फल्नाम्ह। जितः म्हमसिल ला? जि फल्नाम्ह। सकसियां थःथःगु परिचय बिल। नाता जोडे यात। पुलांगु खँ लुमंके बिल। आः बाबुं थःगु गांयात नं भचा स्वयेमाल। गामय् नं भचा विकास हयाबी माल। बाबुं मस्यूगु मखु, गामय् तसकं दुःख। गांया दुःख मन्त्रीयात प्वंकल। मन्त्रीजुं नं म्हस्यू म्हस्यू, काइँला दाइयात नं म्हमसी ला? ओहो, माया काके, छितः म्हं फु ला? छितः म्हं फु मखा? मसिनिया छु हालखबर दु ले? ग्व, रत्न दाइ मखना? आः ला साइँला दाइ, झीगु गामय् नं मोटर ला थ्यन हे जुइ। छिकपिं झाल, तःधंगु मन सन्तोष जुल। तःदँ लिपा गामय् थः हे जःपिं लिसे च्वना थें जुल। आः ज्यना यानाः जक झासँ खं ला? गांयात जिं मस्वःसा सुनां स्वइ? मखुसा काकी, छिकपिन्सं धया जक दिसँ, जिं छु याये माल, व जिं थन हे यानाबी। इत्यादि इत्यादि। सुख दुःख, प्रेम व सद्भाव, मित्रता व हार्दिकता पित ब्वइ धयागु गपाय्‌धंगु आशा आशा हे जक जुल। मन्त्रीजुया म्हुतुं धाःसा खँग्वः छग्वः तकं पिहां मवल। आदि इत्यादि थज्याःगु खँ जुइ। सुख दुःख, प्रेम सद्भाव, मित्रता व हार्दिकता पित ब्वइ धयागु गपाय्‌धंगु आशा आशा हे जक जुल। मन्त्रीजुया म्हुतुं धाःसा खँग्वः छग्वः तक नं पिहां मवल। न मिखाय् चमक खने दु, न ख्वालय् न्हिला हे। बस, ल्हाः निपां प्यपुंकाः झाल। क्वखाय्‌कूगु स्वांमाः क्वखायादिल। तिकूगु सिन्हः तिनादिल। सकलें हिस्स जुल, शंका जुल कि थ्व व हे रामप्रसाद मखु? गुम्ह रामप्रसाद 20 दँ न्ह्यः गामं तंगु खः। ज्याथःजिथिपिन्सं क्वथीक ख्वाः नं स्वःगु खः। ख्वाः ला बाः बिरखप्रसादलिसे ज्वः हे लाः। मनं मखना थें घटना जुल। नवाये मफुत सुं हे। वःबलय् गुगु हर्ष, प्रेम, उत्साह, उमंग व आशा ज्वनावःगु खः, वंबलय् म्हाइपुक्क, ख्वाः खिउँक, मसानं लिहां वं थें वनेमाल। कन्हय्‌या अखबारय् समाचार विश्लेषकं मन्त्रीया कुर्सी फ्यतुइ दुनेवं मन्त्री रामप्रसाद सुनामि पुलांम्ह रामप्रसादयात ल्वःमंका छ्वये धुंकल, सिद्धान्त व निष्ठायात त्याग याये धुंकल धकाः टिप्पणी याना हल धाःसां छुं अजू चाये म्वाःल। भाग्यमानी हे खत बिरखप्रसाद, भाग्यमानी हे खत घाइली। इलय् हे वन, थौंया दिं स्वये मयाक वन। लुमलुमसे म्हिगःया दिं, लुमलुमसे म्हिगःया दिं, मिखाय् हथें ख्वबि लःलःधाल। सुखय् दुःखय् साथ बीगु, सुखय् दुःखय् साथ बीगु, बचं ला बचं जक हे जुल। लुमलुमसे म्हिगःया दिं, मिखाय् हथें ख्वबि लःलःधाल।